दोस्तों देखिए, समर सिंह का गाना तो फिलहाल मतलब भोजपुरी वाला गाना बंद हो गया है और भक्ति वाला गाना चालू हो गया है। तो मैं ऐसा क्यों कह रहा हूँ, क्योंकि समर सिंह जो गाना गा रहे हैं इस समय बोलबम गाना गा रहे हैं और भक्ति वाला गाना गा रहे हैं, जो कि सुनने में बहुत अच्छा लग रहा है। और न तो मैं आपको बता दें कि उनका जो गाना आइल बा, नया नया ड्राइवर। नया नया ड्राइवर हाँ भाई लोगों ने तो उनके सुने में बहुत मजा आई, काहे से कि बोलबम गाना मतलब समर सिंह के गानवा बा जौन पुरनकल भोजपुरिया गानवा जौन रहल कि हर में दई दई मतलब समझ ला उहे गानवा मतलब वही पे मतलब ई समर सिंह जौन गानवा गइले बाड़ इ नया नया ड्राइवर बा। नया नया ड्राइवर फिलहाल तो उनके बता दी कि इनका जो गाना में जौन ये बतावल जाला कि इनकर वाइफ जौन बाड़ी उहे बात कहेनी कि जौन है कि नया नया ड्राइवर और ई मतलब कवरिया धई धई मतलब भागत ह, मतलब नया नया ड्राइवर हवन कावर पकड़ पकड़ के मतलब भोले बाबा के स्थान पे मतलब लेके जात हवन। ये बात पूरा गाना में बतावल जात ह। मोरिया ले ले भागत हाँ तो वीडियो शूटिंग के बारे में बता दी तो बहुत शानदार शूटिंग दियल गई, जौन देखला के बाद बहुत अच्छा लगत ह। काहे से कि बहुत अच्छा अच्छा कवरियों के दिखावल गईल और बहुत शूटिंग दियल गईल अच्छा, जेमे समर सिंह का लुक भी देख सकत हवा कि बहुत शानदार लगत ह और बहुत बढ़िया बेहतरीन तरह से शूटिंग भी दियल गईल, जे कि देखला के बाद बोर महसूस ना होला, मतलब अच्छा लगेला। तो ई गाना तो ठीक ठाक हवा, बाकी जाके सुनिया लोगन।